मलिका पकड़ ले 3-4 मिनट से म्यूजिक बाजत होई 12:35 होता अपन देख ले के बाद अब तो दूर से हम आइल बन तक तन बेसी हम गइती त ठीक लागे अब यहाँ का तो लगिए से आके अपन टाइम खींचे तने दुनिया के यहाँ के अपन गड़िए के जोड़ी बानी कोनो बात नहीं ना ठीक गाओ तरह तो ठीक है तरह लेकिन तू चाचा के बेइज्जत करता रह काहे वहाँ के तर बाबूजी लागब हमर चाचा लागब आ नचनिया के कहत रह कि कैसन तो हालांकि वो के ठीक है बानी कहतन कि 3 पुस्त खींचब जा हमने के अब खाली पुरुषोत्तम जी के कमी है जे हमरा बुझाता हई काहे छड़ियाता है हई पिटाई हो वो उनकर ना लेकिन वो कुछ और कह देता ने मुंह बाबर हुआ गांव के हमरा भतीजा लगे आ पानी लेके नचनिया काइल तरुआ कहतन कि अपना बहिन खातिर लेके आइल हो अब राउर भतीजा हवे अब अपना बहिन खातिर पानी लेके आइल हो अब का जाने कौन नाता बरुआ लोग चलता भगवान बताइयो गलती ना नो पृथ्वी भैया शुभम के कहतर कि हित के हम बोलौले बनी तब कि यही हित के बाजी अच्छा बूढ़ा जी बात बताई ऊ हित हमें मो बाबा अच्छा बोली मलिकार बोली मलिकार तहरी बोहिन की मने एरिया में प्रोग्राम होई तो 2-4 गो पागल ध के जरूर ले आई पर बड़का छोटका कहतर कि भेटोलियो ऐसन गांव बात जे में 75 गो पागल बारस 74 गो बारस एगो तो तू ही हव उ तो गावला बजावला गुने तार मान सम्मान मिलना तो 75 गो में तू हूं बारे मेन तो सरदार हुए हो गांव के शिकायत मत करो ना अब पागल बारस तो गांव के दोष बा बोली कि चुप रही अब चुप रह शुभम के कहतर के हित हवे अच्छा ये बताओ भाई तू क्यों के हित होगा कि ना बोलो भाई हम तरह के तनी मुनी कह देनी हालांकि हम निमन ना मन से कहनी है कि कुंवर जी के ससुरारी बोक्सा है तो उतार गुरु जी पिता समान होला तो ये कहनी कि मामा गांव पर तो तू ओकर के लगल है एने ओने खींचे ना हम एकदम साफ दिल से कहनी है तोहरो मामा लोग आइल बा लेकिन हम मामा लोग के आवाज देव कि भाई हमहू भगिने रहू लागब हम राउर कोनो दुश्मन ना लागब तो तनी मामा लोग से आग्रह करब कि अगर होई तो हमरा लगे आई तनी हमहू चिन जाई कि कौन मामा हमारा आइल बारे आ जाई तब तक लागे के बाद के जो गीत संगीत हो रहा बा राजदीप भैया समय के विपरीत गौ नहीं होता
यहाँ हमने के रामायण महाभारत से प्रसंग भी नहीं के गावे के ना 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 बुद्ध जी पर प्रसंग गावे के बा। हाँ भाई प्रसंग गौले हाँ हाँ आ तबो लोग मन से सुनल हो हाँ ना तो करी रामायण आ महाभारत के प्रसंग गई ऊ लोग मन से नहीं के सुन ना बहुत ऐसा क्षेत्र बा कि जाते जाते लागत कमेटी के ब्याह जी ब्याह जी यहाँ सब हो गइल बा होके होके कथा प्रसंग हो गइल बा एकदम खुल के आवे खुल के के बा। मतलब वहाँ कथा प्रसंग नहीं के गावे ना गाड़ी गावे के बा। आ इहे कारण बा कि हमने के कथा प्रसंग धीरे धीरे हम अनियो के धीरे धीरे भुलाई जते नहीं हाँ जितना याद रहे बहुत कम अब भोर में पड़ गइल बा बहुत कम अब याद बा हाँ का है समय देख के हाँ ये अब समय अब कथा प्रसंग के नहीं थे ना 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 कैसन युग भइल बा कैसा यही पर एगो गीत हम गाई किरण कथा प्रसंग याम पावता भोर हो अरे गाविया सुने में लागता जोर हो जितना मेहनत नीमन गीत हम के गावे में नहीं खे हाँ उससे बेसी मेहनत लोग के सुने में लागता है हाँ आ ये कारण बा कि हमनी के नीमन का धीरे धीरे छोड़ल जाता है हाँ सुननी है ना गम के गीत गावत रहले हां हाँ नचनिया रोवतिया रोतिया का भइल बा कुछ दुखाता हाँ एक जना हई कतर की हगबे हां खइबस कभी टटके होगी है तोरी जो ई कोन बात हगबे तो खइबो लो अगले खाला अब बताओ ब्यास के कमिटी गमछा देलस माला देलस हाँ। आ वो ब्यास के कहतर की पानी नहीं के तो का मुंह पे मुत दो हम खुश बनिए कि ठीक जोन बा ओकरा ले ठीक कहला यार तो औरी सुदिन बा गांव के बगले में मुती तो औरी निमन लागे तो सुदिन बा गांव के बगले पर मुती तो तार गांव जवार देखी तार औरी मान सम्मान छे छाड़ा कहीं का कुछौ कहता यार कथा पर समय वाला बेचे लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नावका ना चटनी चटइबा ई कैसन जुग भइल पृथ्वी भैया कैसन कि जब ले ढोही पलीत नहीं होइबो नहीं मार वार्ड नंबर 1 के वार्ड साहब हमारा ददन कुशवाहा जी पुरस्कार भेजले बानी हमारा बूढ़ा भाई के मामा जी बानी तो दूगो माँ जकरा में लागेला एगो मामा होला जी ठीक बा मामा से बात देके गई मामा का पलगी करो जब ले ढोरी पर गीत नहीं गइबो नहीं मार्केट में आइबो हमारा राजदीप भैया बानी गुलरिया के माध्यम से फिर पुरस्कार भेजल बानी भैया के अपना स्वागत करनी हम काहे कहनी है काहे ढोरी के मतलब खाली ढोरी से ना माने जब ले फुहर पत्थर ना गइबो तो ले मार्केट तर ना यहाँ जितना लोग आइल बा एमे केहू ऐसा नहीं खे जे अरविंद सिंह अभियंता के नाम ना जानत हो सबको जानत है ना तो इहो जानत हो कब सब कितना साफ सुथरा गाना नहीं गावेला जब से मुंह में माइक ले ली है आ जब ले निकली है ना तब ले उनका बाउरे बोले के बाद 18 तारीख के फिर भेंट हो यही गांव में देख ले सब कितना निमन बोले ले आ सब केहू जानत कि बाउर बोले ले आ तबो एको दिन खाली नहीं रोज प्रोग्राम कि सब केहू जाने बाउर बोले सभिया सब केहू जाने बाउर बोले सभिया
अगर चाहत रही कमलबाज से 65 वर्ष के हो जाए हाँ राजकुमार और मास्टर साहब मास जी वाह मास जी कुशवाहा 500 रुपए पुरस्कार भेजोले बने नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखे पृथ्वी भैया जात नहीं का हाँ तो इतना देर हुआ सब रोकनी गोल लगनी आई चंदन कुमार जी नदाव प्याज के व्यापारी बने प्याज के ले आइल बने थोड़ा देना दी तले छीलस लोग जी अनीस मौर्य उर्फ टाइगर जिला अध्यक्ष RLJD युवा नेता 500 रुपए पुरस्कार भेजोले बानी भैया का स्वागत देखिए वो मीठा कतना घरहू जा सकेला अब जरूरी नहीं है अगर चाहत रही कमलबाज से 65 वर्ष के हो जाए हाँ आ तब मार्केट में रहे हाँ त निमन गई बत रहब हाँ जौनू करेले तवन कर बत रहब हाँ कि कमलबाज कुआं निया धर में थोड़ी में दिया न तो जिंदगी भर पीछे रही जय मां कमलबाज कुआं निया धर में ढोरी में बिया अब यो पिंकी के ढोनी में पानी ढार के कहले कि पीले बलमुआ ढोरी में बिया ढार के तबे न मार्केट में बारे हाँ त कमलबाज कुआं निया धर में ढोरी में बिया आ न तो जिंदगी भर पीछे रही जाइबो आ न तो रहे के बा तो जब ले ढोरी पर बीत नहीं होइबो नहीं मार्केट नहीं मार्केट चाचा ओकरा बारे में तो कहनी के 3 पोस्ट हाँ एकरा बारे में का ख्याल बा एके भाव बा कोनो भाई तू कम छे छड़ा नहीं खत चाचा चाचा के कहब जादू जी कह सकेले हाँ जादू जी मजाक करले तू काहे बार बोललो नाम भी तनी बता दे अच्छा हमरा संजय सिंह जी बानी गर्जीवन बानी अच्छा अच्छा हरि राम राम भगवान बुद्ध खातिर भूमि दान कैले बानी हाँ अभी हमरा से हमरा के कहतर कि रउआ भूमि दान कैले बानी होय त बारे के हाँ भाई से 1 इंच खातिर लड़ाई करता रे बबुआ हाँ यही जगह हनुमान चिनिया बेदाम हवे हाँ जकरा के बेटी के बियाह में हम मोटरसाइकिल देव के कहले बे हाँ यही क्षेत्र हमरा की ओर के ना है हाँ आ देखियो जल्दी अब का जने हनुमान आइल बरे कि ना ना नखन आइल आई रही तो तुमका के मोबाइलो देती आज हाँ है कि शायद काल दूसरा के मोबाइल से फोन कइले रहले हम हाँ तो सोचले ने के मोबाइलो दे दी कि खास मोबाइल से फोन कर हाँ यो बिया में बर्तन किन दी है किन दी हमनी के प्रसंग में राजदीप भैया गावत रहनी है जा हाँ रविंद्र चाचा हाँ पहिले हाँ कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल हाँ जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई हाँ आ एकरा बाद फिर ऐसन कबो ना भरल कि केहू के नाभि से कुछ निकले हाँ एगो विष्णु जी के नाभि से निकल रहल हाँ आ एक कलयुगवा में निकलल नाभि से हाँ आ हमनी के खुद अपन अखिए से देखनी है हाँ कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो एक कलयुग में नाभि से का निकलल का हमारे जिला में निकलल बा हाँ। अरे ढोरिये से निकलल बा रे चंदन चंचल ढोरिये से निकलल बा रे चंदन
राजदीप भाई हमरा 500 के पुरस्कार भेजले बनी आ रौरा का कहनी है मास जी पुरस्कार भेजले बनी हमरे जिला के गौनिहार हुए चंदन चंचल उनका जितना गीत बा ढोढ़िए पबा आ वही पगा के थार किन लेले स्कॉर्पियो किन लेले घर बना लेले बियाह कर लेले होई देखी जुग जब ना देख कि जवन बात बात बाऊ होई वाला बहुत निमन कोई बात बाजे जवन बात बात बाऊ उहे भइल पे लगाऊ निमन गइब त रोजे डटइब यही से कहता नहीं कि जब ले ढोरी पर नहीं गइब नहीं मार्केट में होई